आज जी भेटी मंडळी छ, खूप आनंदेती एक प्रकारे भजन कीर्तन श्रवण करेच, आपण आपण एक प्रकारे कला, आध्यात्मिक, सामाजिक, धार्मिक ये विषय कार्यक्रम चालू छ। आणि कार्यक्रम कसो छ, कार्यक्रम जास्ती किदे तरी थोडा गोडी छ, आणि थोडीशी की भजन वेतो का, का प्रत्येकेन आशा रच म भजन बोली जाय करतानी। कारण ज्यादा विषय न लेता थोडीशी के कार्यक्रम करू छू। आणि कार्यक्रम रात्रभर कार्यक्रम हेवाळ छ, सवा सुद्धा कार्यक्रम हेवाळ छ। श्री संत ताबालाल महाराज लक्ष्मी याडी ये गामेन हरोभरो रकाड, सेर परिवार सुखी रकाड, अशी म अपेक्षा मारतानी चालू विषय सुरुवात करू छू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराशी। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। पेली विनंती कोना रे। सद्गुरु सेवा। ये हमारी आई। पेली विनंती कोना रे। सद्गुरु सेवा। ये हमारी आई। हा, ई चालू विषय पर हमारो हरिभक्त पारायण सरदार जी महाराज 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, ओरे साथो साथ हमारो वासुदेव आडे ओर सबद 51 रुपया, धन्यवाद। हा, हमारो गुरुबंधु हरिभक्त पारायण पनसिंग महाराज, ओ महाराज समोर 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। हा, ओरे साथो साथ हमारो पंडित आडे, ओर समोर 21 रुपया बहुमान, चापालालेरो आशीर्वाद, देवी लक्ष्मी प्रपंच सुखी रकाड। करतानी विषय केमचा सेवालाल तोन समूह भरोसेर माऊली। माऊली। वो का बलायो? हा। ये सगुणी बलाय या। वा, वा। मार समाज अज्ञानी छ। शाबास। अब तो वागे वांगर डकरे छ रे। वागे वांगर सुशिक्षित छ। हाव। आणि ओन छाया रकाडे वेस। हा। तो हमार गोरमाटी पाटी रकाड। वा भाई वा। करतानी। हो। थोडसे केम बलायेर छ, आणि थोडसे केम काम करेर छ। हा। का गबरेशे महाराज बोलेर छ। हे सारे विना ते शेतीच, शेतीच। हे माल माई मोदी जय, मोदी जय। हे सारे विना ते शेतीच, शेतीच। हे माल माई मोदी जय। हे 3.5 हातेर छ। हा। हा? करण आडे, हा, हमारो पोलीस पाटील। पाटील। आडे, मी ते हमारो पोलीस पाटील। पोलीस पाटील। अरे, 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 51 रुपया बहुमान, धन्यवाद। पाटील सिंह चव्हाण, ओर समोर 11 रुपया, धन्यवाद। हा, हमारो दयाराम जी आडे, हा। ओर समोर 11 रुपया। वाह भाई वाह। कारण को, 3.5 हातेर शेतीचा माल एम हिरा न मोती। हिरा न मोती छ। तमार कंटेरो चक्रधारी महाराज केगे। हो। अब ये जगत जननी ने काई बोलेर छ। हा। जननी जननी क्या कीजे, जननी तो उत्तम की खान। वाह भाई वाह। जिस जननी से पैदा हुआ। दुर्बल अंजनी के हनुमान। हा, हमारो कैलास पवार चालू विषय पर 51 रुपया बहुमान, धन्यवाद। वाह, वाह, वाह। हा, हमारो दामो आडे, ओर समोर 21 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, हमारो प्रल्हादजी राठोड, ओ समज ग्या रब्या। धन्यवाद। करतानी केर छ, आशा रूपी होळी फेरणी छ धाडी। आहा, हाय। मारो धाडी। वा भाई। ओ विधान भाषण करे। हमारा धारकाबाई ओसामुद ग्या रुपया, धन्यवाद। चापालाल महाराज आशीर्वाद। हमारो हरिभक्त महाराज, पारायण मदनजी महाराज, ओर तर्फेती 21 रुपया बहुमान। आशा रूपी बंगोळी फेररी छ झाडी। वा भाई वा। कल्पनारो काटा काळ माररो झाडी। हाव। अभिमान भाटान कारले मनक्या। हा, काय? मारेम हिरान मोती छ। हिरान मोती छ रे। एक धनेर अहंकारेती, हा, विसार जोरेती। वा, वा। गरीब होतो लाजणो न, हा, अमीर होतो माजणो न। हा। काक प्रपंचेर गाडा छ। वा, वा। कती माया छ, कती छाया छाया छ रे। अरे पगे माई चेंडीन देख मत रे। हो। धने भरेन तीन होना पडत बदलत रे, चेंडी बदलत। चालती भलती पडती कोण? हा। बाटी खाए फेके उरो ए लूण। उरो लूण। मनक्या चालती तर कोई वटान मुंडो चुमलच। वा, वा। नानक्या बाल बच्चा। हा, कोई चुमलच। कोई चुमलच। कोई लाल करावच। हा। मोठेपणे करत काही। कोणी? करत? अभिमान मुंडो चुमस लोक। हमार गुरु माऊली रावसिंग महाराज। वा, वा। ओर कृपा छ। हा, कृपा, कृपा। पंढरीजी एक प्रकारे वारी घडायवा। हा। ओ माऊली आता हजर छ। संत कृपा। हा, ओ माऊली काही कौतुक करू। वा, वा, वा। हा, ओरमन चव्हाण, कारभारी, राहणार परसोडा, हो। ओरसामुती 21 रुपया बहुमान। 21 रुपया। धन्यवाद। करतानी केर छ। हा। हे सारे दिन तेरी, तेरी जय, तेरी जय। वा, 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 वा। ओ मैया, तेरी जय, तेरी जय। मारो मैया, तेरी जय। हा, हमारो लक्ष्मण आरे, ओरसामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। मानसिंग आरे, ओरसामुती 21 रुपया बहुमान, चापालाल। वा, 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 वा। चार दरेर जिंदगी छ रे। जीवनी पाणीर बुडबुडा छ। बुडबुडा छ। शिकवायने आपलो भजन बोलू तू घंटा पडे काही वच। काही छे। ये भरोसो छेनी। विश्वास है तो ईश्वर है। देवाची तुटली दोरी, खालचे देव बोंबल्या मारी। विश्वास है तो ईश्वर है। हाँ। नहीं तो वो तो जंगल का पत्थर है। पत्थर है। मान गया तो इंसान है। एकदम लोग। वो तो जंगल का शैतान है, जंगल का शैतान है। अरे कन देव छ, तमार विश्वास है तो ईश्वर तमार कन छ। हाँ। तमार कन हिरा न मोती छ। मोती छ। अरे दुसरे निंदा बदी, दुसरे बणो जणो। हाँ, भूल जाओ, भूल जाओ। अरे किसी का अच्छा करना है तो अच्छा कर। हो। बुरा किसी का मत हो। मत करो। आचो वेतो तो आचो करो, भला मत करो। झाडी शिवजो मत। झाडी झुडी। भला महाराज केगो। झाडी झुडी जागे पसरो मत नाको। नाको मत, वो झाडते रो। हाँ। ये सारे दिन तेरी है, तेरी है। हे मो गाव। हा। हंकार एक बाजू मारो। बाजू। हंकार रूपी रावणेन मार, मन अवद्या पण जावो छ। मोठे मोठे निकळत सगळे। अवद्यान जाय छेनी। हा। अवद्या तमार कंच, काशी तमार। तमारच कंच। हे मार माता विषय असे बोलगे। वा। समाजेर श्यामका छोरी काम करन चलेगी। हा, श्यामका छोरी। आणि ऊ काम करगी, कमान चलेगी। चलेगी, चलेगी। सेठ लोक याडी कच। वा, वा। ओ श्यामकान सेठ लोक याडी कच। हा, सेठ। सेवालाल महाराज केगो। हा। ओन बापूच कच। बापूच कच रे। ओ लाल कच। हा। ओ कमान जाओ। काहीतरी कमान जायचं। हा, काहीतरी कमान। जाहीर। पोवार कुळेम छोरी काम करन चलेगी। चलेगी, चलेगी। आणि नानक्यापणेती वागन चलेगी, वागन। चलेगी। ए मला मला को छोरे, मागे दी बाला, मागे दी बाला। ए मारी गाडी सरागी कर। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, हे नंतर।